हम संतोष पागल ना है मारे में के थपलाऊ फेंक लगबा हमरा प्यार में का कमी रहे? का कमी रहे बोल मुंह से बोले बोल। पिलुआ पर रहे एकरा में पिलुआ पड़ रहे आकी घून पर रहे घुनो पड़ रही तो पानी में उतरा जाई। हाँ ते तब आज हमार ना भइले बताओ तोरा खातिर हम का ना कइनी। अरे का कइला कब कइला केने से कइला कब बजे कइला? अब यहू थोड़ाई के उपाय बा। हम लाइसेंस लेके न बैठल बनी है जे अब इहे न बताई कब कइनी आ केने से कइनी आ कोई बजे कइनी जा एकर टाइम टेबल मालूम होई। मार बढ़ बात चीत गलत नहीं खे बुझे के ना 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 लइका कहता का कहता कि सब तो दुश्मनी सधावेला का तुहरा समझ में न आवेला कि सब तो दुश्मनी सधावेला कि का तुहरा समझ में न आवेला। लइका कहता है भैया भैया कि सब तो दुश्मनी सधावेला तुहरा समझ में न आवेला सब तो दुश्मनी सधावेला का तुहरा समझ में न आवेला। हमके बिजली के शॉट से हमके बिजली के शॉट से सटावल गइल बा। जा आई बा सिंह के पलक चाटे जा जा ब्याजी पकड़ा के ले लियो चमड़ा का चप्पल ले लियो तो कि हमके बिजली के शॉट से सटावल गइल बा। हमके बिजली के शॉट से सटावल गइल बा। ब्याजी कि हम पागल नहीं खिए जा पागल बनावल गइल बा। पागल नहीं किया जा पागल बनावल गइल बा। पागल नहीं खिए जा पागल बनावल गइल बा। घोप सिरुआ बात बस इतना कोई ले ले कोई लइका कहता का पास बैठा ले हम तो के देता न कोई केहू नहीं करी बदले में डललू हमारा हाथ में हाथ करी रे
कह तारी कहो तो हम ओइ पर से कूद के अपन जान दे दी। तू ही रहलू नु हम तो हक देता नहीं केहू नहीं करी बदले में बदलू ना हाथ करी रे देख बोल कुछ बोल बोल हमार शादी कहीं और सेट हो गई बा। अरे तो शादी सेट हो गई बा। अरे देख काहे रोता रे हमें से रोता नहीं कि रहुआ कुछ हो जाए तो हमारे सुबेरे पेमेंट के दी। ई पेमेंट के फेरा में पगला है ये नहीं जानता है कि हमें से इसका रोजी रोटी चल रहा है। हमके गुंडा के हाथ हमके गुंडा के हाथ पीटा कइल बा। हम बताओ रास्ता में कुछ हम पागल नहीं किए जा पागल पागल कइल बा। हम पागल नहीं किए जा पागल पागल कइल बा। पागल नहीं किए जा पागल बनावल गइल बा। अच्छा हाँ ये बताओ हाँ ते काहे रोत रे कोनो रास्ता में कुछ बोलला सा ना तो कोनो कुछ कइला सा ना कोनो लेला सा बेगवा 500 बेगवा पार्सल कौन कि कोनो कइला सा नानू बातचीत। अच्छा बात छी तब ते काहे तब लागत एकरा मैदान लागल बा। अरे भाई सुबह सुबह कुछ और ही बोल तब काहे ला लो तू झूठ बोल दिहलू कानून संगे कोर्ट में फर्जी लिखावल बाटे मेडिकल रिपोर्ट में। भैया और वो लोग से अर्जी बात नहीं के मारवा के साइड से हेने आ जाइलो हो के मारवा से लोग भैया हेने आ जाइलो हेने आ जाइलो। हट जे बोलो हट जा। देख तोरा से हम प्यार दिल से कइले रहनी हाँ लेकिन ते हमरा दिल के फिल्म में उड़ा देले। बताओ बोल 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 रे हमर बाबूजी एगो पाड़ा बेचले रहलन। भैया तनी हट जाना हो के मारवा लौकत नहीं के हमर बाबूजी एगो पाड़ा बेचलन उ पाड़ा बेच के एकरा के काड़ा बनवाइनी। वो पाड़ा के सरवा टाइम पर खड़ा ना हो खो ओकर खड़ा ना हो अपना बाबा के पोता से पूछिए उनकर होत भाई नेटवर्किंग हाँ। वाईफाई कनेक्टेड बताओ काला पहन के आज दिल में छड़ा मार दे ले कि तू झूठ बोल अब कृष्णा जी भाग गए बड़े धान के खेत में भाग गए धान के खेत में हम जाना तानी भाग गए भैया भैया नीरज भैया ध्यान दे खोखा जी सोनू भैया
पैसा ई पैसा का होई ब्याजी 100 दूनी 58 हां रे 58 दूनी 168 रे 168 रुपया का ये नोट साफा पाला गल नीरज भैया तनी एगो चमड़ा का जूता होने से भेजाएम त तनी तू झूठ बोल दिहलू कानून संग कोर्ट में फर्जी लिखावा वाला बाटे मेडिकल रिपोर्ट में सुना कि हमके प्यारी के नाम हरी तो सतावल गइल बा जिया बाग प्रणाम सलाम अलैकुम तू हमारा के छोड़ देबू तो हमें तनो निमन ना होई ना होई रे हम संतोष पागल ना हां लगवा अशोक सिंह के पलक चाटे कि हमके प्यार के नाम पा हरी तो सतावल गइल बा हमके प्यार के नाम पर सतावल गइल बा माइक भैया माइक दी त कुछ कहे चाहती है कुछ कहबे कहू मुंह से कहे के बा मुँह से कहबे तो कह दे अब हमार लास्टे चलता कह दे बोल मुंह से बोले बा बोल नहीं बोले छी नहीं बोलोगी ओ माय गॉड तुम लेटा उतना दूर से आई आई लव यू बोल बोल आई हेट यू भाग ना मानबू आई लव यू भैया। रे फिर बोलतिया जानता रुनु फेंक दम गड़ावा में गदावा में फेंकबे तब तो पूरा राउंड घुमा दी आ देखा तनी भैया कहती है ना मानबू कि हमके प्यार के नाम पर सतावल गइल बा हमके प्यार के नाम पर सतावल गइल बा जाए तो उठा ले लइका कि हम पागल नहीं खिए